अस्सलाम वालेकुम अच्छा अस कव कद जीके में रिवर्स ऑफ द वर्ल्ड रिवर्स में हर टेस्ट में लाजमी सवाल इंदा वो इम्पोर्टेंट आ हाणे हिन में असां ऑल एस्पेक्ट में पढ़ंदासीं यानी पहिरें नंबर ते कहिड़ी आहे ॿिए नंबर ते कहिड़ी आहे टे नंबर ते कहिड़ी आहे लॉंगेस्ट रिवर उनखां डीपेस्ट रिवर कहिड़ी आहे अछा उनखां एंगल चेंज करे पुछंदा आहिनि एशिया जी वॾी वॾी रिवरी आहे नॉर्थ अमेरिका जी वॾी वॾी रिवर कहिड़ी आहे यूरोप जी वॾी वॾी रिवर कहिड़ी आहे ऑस्ट्रेलिया जी वॾी वॾी रिवर कहिड़ी आहे उनखां इंडस रिवर खे असां स्पेसिफिकली ॾिसंदासीं त इंडस रिवर जी वर्ल्ड रेंकिंग में कंहिं नंबर ते आहे उनजी लेंथ उन ते जेके आहिनि ब्राजिस केतिरियूं आहिनि डेम कहिड़ी सो so, मुख़्तलिफ़ एंगल्स सां खोड़ सारियूं शयूं पाण पढ़ंदासीं अचो त पंहिंजो लेक्चर शुरू कयूं था अच्छा सभिनि खां पहिरियों पुछंदा आहिनि त वॾी में वॾी रिवर कहिड़ी आहे इंग्लिश में चवंदा आहिनि लॉन्गेस्ट रिवर स पहिरें नंबर ते तव्हांजी अचे थी फर्स्ट नंबर ते नाइल हाणे जेका अफ्रीका में आहे ठीकु आहे हाणे पाण ॻाल्हि कयूं था लॉन्गेस्ट रिवर यानी ड्रगाई जे लिहाज़ खां सभिनि मां दुनिया में वॾी में वॾी जेका आहे उहा कहिड़ी आहे नाइल आहे ॿिए नंबर ते सेकेंड नंबर ते तव्हांजी अचे थी पई अमेज़ोन रिवर हाणे अमेज़ोन रिवर जेका आहे इहा साउथ अमेरिका जे अंदरि आहे अमेरिका ॿ कॉन्टीनैंट्स आहिनि न हिकिड़ो मथियूं अमेरिका मेप में पाण डिटेल में पढ़दासीं नॉर्थ अमेरिका अ जंहिं में तव्हांजो हिते जेको आहे यू एस एते तव्हांजो केनेडा आहे ठीकु जो हिसो आहे हेठि तव्हांजो मेक्सिको टे वॾा मुल्क आहिनि हुन मुल्क बि आहिनि हिन जॻहि ते पानामा आहे पानामा ई पटी जे साउथ अमेरिका पाण में मिलियल आहिनि हाणे जेका असांजी जेका रिवर आहे शुरू थींदी ठीक आहे हाणे इहा शुरू थींदी इट ओरिजिनेट्स फ्रॉम पेरू हाणे हिन जॻह ते पेरू आहे पहिरियों पेरू खां थींदी इक्वडोर खां थींदी ऐं कोलम्बिया खां थींदी वेन्ज़वेला खां थींदी बोलिविया खां थींदी हिते ब्राज़ील आहे हिते आख़िरि में नॉर्थ जेको आहे सो एटलांटिक ओशियन में वञी करे किरदी आहे इट ओरिजिनेट्स फ्रॉम पेरू ऐं किथो पेरू में किथो थींदी आहे एन्डेस माउंटेन हाणे एन्डेस माउंटेन जेका आहे इहा रेंज आहे साउथ अमेरिका जी वॾी में वॾी माउंटेन रेंज आहे उतां स्टार्ट थींदी आहे ऐं कहिड़नि कहिड़नि मुल्कनि खां गुज़िरे थी पई पेरू खों एक्वाडोर ठीक आहे उनखां पोइ कोलंबिया वेन्ज़वेला बोलिविया ऐं उनखां पोइ ब्राज़ील हिन में हिते अची करे ख़तमु थिए थी पई ठीक आहे कंहिंजी ॻाल्हि कयूं था अमेज़ॉन रिवर ऐं हिते अमेज़ॉन जंगल आहे जेको दुनिया जो जे वॾो वॾो फॉरेस्ट आहे उन मां गुज़िरे थी पई उनजे नाले ते इहो रखियल आहे ठीक आहे सो इहा असांजी सेकेंड लॉंगेस्ट आहे अच्छा लार्जेस्ट जेकॾहिं पुछनि पहिरियों थर्ड हली लॉन्गेस्ट पाण डिस्कस करे था वठूं असांजी आहे योंगज़े हाणे योंग्से रिवर पाण कल्ह वारे लेक्चर में पढ़ी आयासीं त योंगज़े रिवर जेका आहे इहा चाइना में आहे ठीक आहे हीअ थर्ड लार्जेस्ट इन द वल्ड आहे ऐं चाइना जी वॾी में वॾी जेका सो चाइना जी वॾी में वॾी रिवर आहे आहे अच्छा हिन जी लेंथ बि कॾहिं कॾहिं पुछंदा इन इनजी लेंथ यादि करे छॾियो नाईल पहिरें नंबर ते आहे बे नंबर ते तव्हांजी अमेजॉन आहे टे नंबर ते तव्हांजी योंग रिवर आहे हाणे नाईल जी जेका लेंथ आहे उहा छह हज़ार छह सौ पंजाह किलोमीटर अमेज़ॉन जी रिवर जी जेका लेंथ आहे उहा छह हज़ार सौ किलोमीटर हाणे हिकिड़ी हीअ राउंड फिगर आहे कॾहिं बि इहा पॉसिबल नाहे त जेका रिवर हुजे हो छह हज़ार चार सौ खां पोइ एग्ज़ेक्टली ख़तमु थी वञे ॾह पंद्रहं किलोमीटर हेठि थी सघे थी पई पेपर में एॾो तव्हांखे न ॾींदा छह हज़ार हिकु सौ टेवीह हुजे वरी छह हज़ार पंज सौ या चार सौ अठेतालीह हुजे इएं न ॾींदा हिनजे राउंड राउंड वेझो वेझो काई बि फिगर न हूंदी सो हे यादि करे छॾियो छह हज़ार चार सौ हे छह हज़ार छह सौ पंजाह किलोमीटर ऐं पोइ थर्ड नंबर ते रिवर आहे सौ किलोमीटर ठीकु आहे अॻिते चोथे नंबर ते जेका आहे उहा असांजी आहे मिज़ूरी रिवर हाणे घणा माण्हू मिस सी सी पी रिवर पढ़ंदा आहिनि पर जॾहिं असां कॉन्टीनेंट वाइस पढ़ंदासीं उते मां तव्हांखे सम्झायां थो पियो त टे नंबर ते असांजी जेका मेज़ूरी रिवर आहे छह हज़ार ॿ सौ सतरि किलोमीटर आहे ठीकु आहे हाणे इहे चार थी वियूं घणो अॻिते डिटेल में सिर्फ़ु चइन ताईं फस्ट लॉन्गेस्ट सैकेंड लॉन्गेस्ट थर्ड लॉन्गेस्ट पुछी सघनि था अच्छा जेकॾहिं लार्जेस्ट पुछनि त पहिरियों बि मां लेक्चर में पढ़ायो त अमेज़ॉन लार्जेस्ट रिवर आहे पर जेको आई बी ए जो पेपर हो हुन में हुननि नाइल खे करेक्ट कयो ऐं पूरी हिकड़ी केस स्टडी रिसर्च बेस्ड वीडियो बि रखियो हो जीअं मां ॿुधायो त लॉंग लार्जेस्ट में छा फ़र्क़ु हूंदो आहे लॉंग जॾहिं लॉंगेस्ट जी ॻाल्हि कंदा सिर्फ़ लेंथ जी ॻाल्हि कंदा आहियूं लार्जेस्ट जी ॻाल्हि कंदा आहियूं त पोइ वेकर बि अची वेंदी लार्जेस्ट में हमेशह अमाउंट ऑफ वॉटर फ्लो थ्रू अ रिवर इहो काउंट कयो वेंदो ठीक आहे सो हिन Uh, कोई ॿ सौ किलोमीटर जे लॻभॻि हिन खों घटि आहे पर जेको हिन में अमाउंट फ्लो जेको आहे उहो वधीक आहे उनखां पोइ हिनजी विड़थ बि जेका आहे अमेज़ॉन जी वधीक आहे सो जेकॾहिं लार्जेस्ट हुजे त तव्हां हिनखे टिक कंदो गूगल ते सर्च कंदो पहिरियों पहिरियों ऑप्शन अचे थो पियो हाणे पहिरियों ऑप्शन जो मतिलबु इहो न आहे त उहो करेक्ट हुजे छो जो उहो जीअं मां पंहिंजी वेबसाइट ते रखी छॾियांव लॉंगेस्ट रिवर जेकॾहिं घणा कंग माण्हू घणा माण्हू उन ते क्लिक कंदा या उनजी एस ईओ सर्च इंजन ऑप्टिमाइज़ेशन बली थियलु हूंदी त सभिनि खां पहिरियों उहो ज़ाहिर थींदो पर इहो इहो मतिलबु नाहे त उहो करेक्ट हुजे जेकॾहिं तव्हां डिटेल में हुनखे स्टडी कंदव तव्हांखे ख़बर पवंदी त लार्जेस्ट रिवर जेका आहे उहो अमेज़ोन आहे बरहाल हिन खां अॻिते हलूं था पिया जेको पंहिंजो टॉपिक आहे हुनखे वापसि था अचूं टे रिवर्स असां पढ़ी आयासीं पहिरें नंबर ते नाइल जेका अफ्रीका में आहे तकरीबनि अठनि ॾहनि मुल्कनि खां गुज़रे थी वञे आख़िरि में इजिप्ट में ख़तम थिए थी पई अच्छा इन्हनि जो स्टार्टिंग पॉइंट ऐं आउट फ्लो बि पुछंदा इन ठीकु आहे स्टार्टिंग पॉइंट ऐं आउट फ्लो जेकॾहिं तव्हांखो नाइल जो रिवर जेको पुछिन इहो अक्सर पुछियो बि वेंदो आहे त इहो लेक विक्टोरिया आहे लेक विक्टोरिया ठीक आहे हाणे इन जो जेको रिवर नाइल आहे इन जो स्टार्टिंग पॉइंट कहिड़ो आहे लेक विक्टोरिया ऐं ख़तमु تھی, थिए थी मेडिटेरियन सी मेडिटेरियन सी किथे आहे इजिप्त जे भरिसां जाते जेको आहे सो स्विज़ uh, केनाल आहे उन जॻहि ते वञी करे ख़तमु جو थो सो so, हिन जो स्टार्टिंग पॉइंट کر ختم काथे تھی, करे ख़तमु میں. थी मेडिटेरियन सी में अमेज़ॉन जो जेको पॉइंट ऑफ ओरिजन आहे तव्हांखे ॿुधायमि त एन्डिस में ख़तमु थिए थी ऐं आख़िरि में आउटफ्लो काथे थिए थी या स्टार्ट फ्रॉम ऐं जेको आहे आउट फ्लोस या एंड्स एट एटलांटिक एट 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 ओशियन ठीकु आहे अच्छा यांग्स रिवर जे लाइ नॉर्मली न ना पुछियो वेंदो आहे इन खे बि छॾियोसि मिज़ूरी जेका रिवर आहे इन जे लाइ बि नॉर्मली न ना पुछियो वेंदो आहे पर जेकॾहिं तव्हां खां पुछी वठे त मिज़ूरी रिवर किथो शुरू थिए थी त रॉकी माउंटेन्स ऑफ वेस्टर्न जेको सो नॉर्थ अमेरिका ऐं गल्फ ऑफ मेक्सिको में वञी करे ठीकु आहे बरहाल इहो पुछंदा न हिते मेक्सिको आहे न हिते गल्फ ऑफ मेक्सिको हिन जॻहि ते ख़तमु थिए थी पर नॉर्मली न ना पुछियो वेंदो आहे हिन जे लाइ पुछियो वेंदो आहे इहो यादि करे छॾियो हिन जे लाइ पुछियो वेंदो आहे त इहो किथां शुरू थिए थो जेको आहे का, या किथे ख़तमु थिए थो इहो पुछियो वेंदो आहे अच्छा हाणे अॻिते हलूं था पिया पाण इन खे पढ़ंदासीं कॉन्टीनेंट वाइस सभिनि खां पहिरियों मिसाल था वठूं असांजो पंहिंजो कॉन्टीनेंट या वॾो में वॾो कॉन्टीनेंट एशिया उनखां पोइ असां पढदासीं अफ्रीका जी वॾी में वॾी रिवर उनखां पोइ असां पढदासीं नॉर्थ अमेरिका उनखां पोइ असां पढ़दासीं साउथ अमेरिका उनखां पोइ असां पढ़दासीं यूरोपन खां पोइ असां पढ़दासीं ऑस्ट्रेलिया ऐं उनखां पोइ असां पढ़दासीं अंटार्कटिका ठीक आहे हाणे एशिया जी जेका वॾी में वॾी रिवर आहे उहा आहे योंगे रिवर छो जो इनखां जेके ॿ वॾियूं रिवर आहिनि त उहा असां पढ़ी आया हिकिड़ी अफ्रीका में हिकड़ी काथे अ साउथ अमेरिका में आहे सो एशिया जी वॾी में वॾी रिवर आहे ठीक आहे अच्छा उनखां पोइ हिन जी लेंथ बि असां पढ़ी आयासीं ऐं इहा वॾी में वॾी लेंथ आहे जेका हिकड़े मुल्क मां शुरू थिए थी उन ई मुल्क में ख़तमु थिए थी जेकॾहिं इहो पुछनि त लॉन्गेस्ट रिवर विच स्टार्ट इन द सेम कंट्री त उहा कहिड़ी थी वेंदी यंग्स रिवर थी वेंदी अच्छा अफ्रीका जी वॾी में वॾी रिवर नाई ठीकु आहे इन बारे में असां डिस्कस करे आयासीं या पढ़ी आयासीं अच्छा उनखां पोइ नॉर्थ अमेरिका यानी कि जेको अमेरिका जो मथियूं हिसो आहे इहा आहे मिज़ूरी रिवर हाणे हिते हिकड़ो मिसकॉन्सेप्शन आहे माण्हू सम्झंदा आहिनि मिससीसी पी रिवर जेका आहे उहा वॾी में वॾी आहे हाणे तव्हां गूगल ते वञी करे सर्च कंदो कर ऐं डिटेल में पढ़ंदो त जेका मिज़ोरी रिवर आहे इहा हिन खों तकरीबन सौ माइल्स तक़रीबन ॾेढ सौ किलोमीटर जे लॻभॻि हिन खों वधीक आहे वॾी आहे पर इहो हिकड़ो सिस्टम सम्झो वेंदो आहे जेकॾहिं मां तव्हांखे पिक्चर ठाहे करे हिन में ॾेखारियां त हे कुझु हिन तरीक़े सां हलनि तियूं हीअं हले थी पई हितो जेको आहे सो मिज़ोरी रिवर स्टार्ट थिए थी पई या हिनजी ट्राइब्यूटरी बि सम्झी वेंदी आहे जेकॾहिं लेंथ ॾिसंदो त मिसीसीपी रिवर जी लेंथ जेका आहे हिन खों मिज़ूरी रिवर खां सौ किलोमीटर घटि आहे इहा सेम नाहिनि ठीक आहे ऐं वॾी कहिड़ी आहे मिज़ूरी रिवर आहे मिसीसीपी रिवर हुन खों नंढी आहे पर छा थींदो आहे जो हिकिड़ो इरीगेशन सिस्टम सॼो वेंदो आहे यानी कि मिसीसिपी मिज़ूरी रिवर सिस्टम पोइ इन करे हिन सॼे खे हिकड़ो ई रिवर सिस्टम काउंट करे ऐं हिन जी टोटल लेंथी ॻणी वेंदी आहे पोइ इन करे मिससीसीपी मिज़ूरी रिवर कयो चयो वेंदो आहे पर जेकॾहिं अलॻि सां तव्हांखे अचे त रिवर इन नॉर्थ अमेरिका त तव्हां मिज़ूरी रिवर ते टिक कंदव मिसीसीपी ते न कंदव ठीकु आहे मिसीसीपी जी स्पेल हीअ अथव हिकिड़े टेस्ट में हिन जी करेक्ट स्पेलिंग बि आई हुई यानी की एम आई उन खां पोइ डबल एस वरी आई वरी डबल एस वरी आई वरी, वरी, वरी डबल पी सॉरी डबल पी अथव वरी हुन खां पोइ आई मिसी सी पी पर इन खां वॾी कहिड़ी आहे मिज़ूरी रिवर एम आई डबल एस ओ यू आर आई इहा मिज़ूरी रिवर जेका इहा लॉन्गेस्ट रिवर आहे नॉर्थ अमेरिका में ठीकु आहे उपफुली तव्हां सम्झी विया हूंदो त हिकिड़ो इरीगेशन सिस्टम आहे जेको ॿिन्हनि जेको रिवर्स आहिनि हुन सां कंबाइन थींदो आहे इन करे इहो दुनिया में चोथे नंबर ते वॾो सिस्टम सम्झो वेंदो आहे जेकॾहिं तव्हां अलॻि सां मिससीसीपी ॾिसंदो त चोथे नंबर ते न ईंदी अलॻि सां मिज़ूरी ॾिसंदो चोथे नंबर ते न ईंदी पर मिसीसीपी मिज़ूरी सिस्टम रिवर सिस्टम जेकॾहिं काउंट कंदो त पोइ इहो दुनिया में चोथे नंबर ते अचे थो जेकॾहिं ॿिन्ही खे गॾु करे वठूं ठीकु आहे साउथ अमेरिका में ऑलरेडी पढ़ी आयासीं अमेज़ॉन रिवर अच्छा उनखां पोइ यूरोप में वोलगा रिवर हाणे इहा वोल्गा रिवर जेका आहे इहा जेका आहे सो रशिया में आहे ठीकु आहे कॾहिं हिन खां कॉन्टीनैंट बि पुछंदा आहिनि कॾहिं कंट्री बि तव्हांखां पुछी सघनि था अच्छा उनखां पोइ ऑस्ट्रेलिया जे बारे में पुछंदा आहिनि त इहा मर्य रिवर आहे हाणे इन में डार्लिंग रिवर बि कुझु माण्हू चवंदा आहिनि या सम्झंदा आहिनि हालांकी उहो ग़लति आहे हे फस्ट लार्जेस्ट या फस्ट लॉन्गेस्ट रिवर आ ऑफ ऑस्ट्रेलिया ऐं जेका डार्लिंग रिवर आहे हाणे डार्लिंग रिवर मां खोड़ सारा क्वेशन ईंदा आहिनि हिकु त हिन जो नालो डिफरेंट आहे हिन करे पुछंदा आहिनि डार्लिंग इज़ अ हेठां मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि डिज़र्ट जेको आहे सो बिल्डिंग रिवर डार्लिंग हिकिड़ी रिवर आहे किथे आहे ऑस्ट्रेलिया जे अंदरि आहे ऐं इहा थर्ड नंबर ते अचे थी सैकेंड नंबर ते बि नाहे ठीकु आहे थर्ड नम्बर ते अचे थी अगेन जीअं हेॾे मिसिसी बि रिवर सिस्टम हुयो ईअं जेकॾहिं हिन में ॾिसंदो त हिन में बि सेम केस आहे त जॻह ते अचे थी उतां थी करे वरी डार्लिंग रिवर स्टार्ट थिए थी पई सो जेका मरी रिवर आहे उहा डार्लिंग रिवर खां वॾी आहे पर इन ॿिन्हिनि खे गॾे करे ईअं सम्झो त जेको ऑस्ट्रेलिया जे वॾो वॾो एरिया जेको उहे एरिगेट कंदा आहिनि इहो कंबाइंड सिस्टम सॼो वेंदो आहे उनखे चयो वेंदो आहे मरी डार्लिंग रिवर सिस्टम इनखे गॾु करे सॼो वेंदो आहे इन करे घणा माण्हू कंफ्यूज़ थींदा आहिनि पर जेकॾहिं तव्हां खां सिर्फ़ु ऑस्ट्रेलिया में पुछियल हुजे त तव्हां हिनखे टिक कंदव ठीक आहे ही मरी जेका रिवर आहे इहा हिन खां वॾी आहे जेकॾहिं गॾु में अचे मरी डार्लिंग रिवर सिस्टम पोइ गॾु ॿिया ऑपशन हुजनि त पोइ तव्हां हिनखे टिक कंदव ठीकु आहे होप फुली तव्हांखे पॉइंट सम्झ में अची वियो हूंदो अच्छा उनखां पोइ अंटार्कटिका में पुछियो न वेंदो आहे पर एतिरा तव्हांखे मां पढ़ाए थो वठां त अंटार्क्टिका में जेको वॾी वॾी रिवर आहे उहा आहे ओनेक्स रिवर ठीकु थियो कहिड़ी रिवर ओ एन वाई एक्स ओनेक्स रिवर एशिया जी वॾियूं वॾी रिवर योंग जेका चाइना में आहे नाइल जेका आहे उहा अफ्रीका में आहे मिस मिजोरी रिवर उ नॉर्थ अमेरिका में साउथ अमेरिका यानि किठ अमेजॉन रिवर यूरोप की रिवर कड़ी आ वोलगा रिवर आ अच्छा उन अस ऑस्ट्रेलिया में पढ़ी आया तो मरे रिवर या कंबाइंड सिस्टम पुछन तो मरे डार्लिंग रिवर सिस्टम उन ओनेक्स बो क्वेश्चन इंद डीपेस्ट रिवर इन द वर्ल्ड ठीक है कहडो डीपेस्ट रिवर इन द वर्ल्ड हाँ ये कांगो ठीक कही कांगो ऐं इहा बि आई थिंक अफ्रीका जे अंदरि आहे पर इन खे ॾिसणो पवंदो हिन जो ॿियो हिकड़ो नालो बि आहे ज़ाइरे हिन जो अदरनेम बि पुछियो वेंदो आहे कॾहिं कॾहिं पेपर में पुछंदा आहिनि त कहिड़ी हेठिनि मां कहिड़े रिवर खे ज़ाइरे रिवर बि चयो वेंदो आहे जेड ए आई आर त इहा कॉंगो ई आहे ठीकु आहे हाणे इहो पाण पढ़ी आयासीं दुनिया में जेके वॾा रिवर सिस्टम आहिनि उन्हनि जे बारे में पढ़ी आयासीं उन जी रैंकिंग उनजी लेंथ कहिड़े कॉन्टीनेंट जो वॾो वॾो रिवर कहिड़ो आहे हाणे पाण नेक्स्ट वीडियो में पढ़दासीं कंप्लीट जेको आहे सो इंडस रिवर जो जेके दरिया सिंध बि चयो वेंदो आहे इंग्लिश में पाण इंडस रिवर चवंदा आहियूं हाणे इहा दुनिया में एकवीह नंबर ते ट्वैंटी फर्स्ट नंबर ते आहे ठीक आहे अक्सर मिसपर्सेप्शन हूंदो आहे चवंदा आहिनि सते नंबर ते वॾी वॾी सते नंबर ते येलो रिवर आहे जेका पाण हुंग ही हुआंग वांग ही इहा जेका आहे दुनिया में सेविन्थ नंबर ते आहे ऐं चाइना में सेकेंड नंबर ते आहे जंहिंखे पाण अदर वर्ड्स में येलो रिवर बि चयो वेंदो आहे इहा जेका आहे सेवंथ नंबर ते आहे हे एकवीह नंबर ते आहे कुझु जॻहियुनि ते तव्हांखे ॿावीह नंबर ते मिली वेंदी छो एॾो क़रीब क़रीब ऑप्शन न हूंदो एकवीह ॿावीह टेवीह मिसाल एकवीह हूंदो त वरी चोॾहं हूंदो सिंधु जेका आहे उहा एकवीह नंबर ते आहे हाणे नेक्स्ट वीडियो में तव्हां सिंध जे बारे में कंप्लीट पढ़ंदासीं हिन ते केतिरियूं बिराजिस आहिनि ऐं उनखां पोइ हिनजी लेंथ केतिरी आहे ऐं ॿिया जेके पाकिस्तान जे बारे में जेके रिवर्स आहिनि उन्हनि जे बारे में जेका डेटा आहे उहा पढ़ंदासीं थैंक्यू सो मच